तो भाई लो सोच कहल गल बाटे यार, पावर स्टार पवन सिंह के पूरा दिल साफ बाटे। भाई लो पता हो कि तारा लोग इनके 4 तारीख के पावर स्टार पवन सिंह के एगो स्टेज शो रहे जो उनकी नागालैंड में रहे। भाई लो तारा लोग इनके बतला दी वो स्टेज शो में पवन सिंह का रहन तब जाए एगो लड़की डांस करत रहे। भाई लोग ओकरा के बुला के स्टेज पर लड़की के मतलब पवन सिंह यार फेमस कर दिलन। का बतलाई तारा लोग इनकी यार, अगर तू लोग वीडियो क्लिप नहीं खोल देख ले तो पहले देख लो। क्या करना चाहते हो? डांस। ठीक है। अब ये बच्ची हमारी बिटिया रानी डांस करना चाहती है। भाई लो वीडियो क्लिप देखला हलो, वीडियो क्लिप में पावर स्टार पवन सिंह खुद बच्ची के वजह बोलैले बाने स्टेज पर, ओकरा से कहता है कि तू करबू का, तो बच्ची कहते डांस करे। तब भाई लोग बच्ची के साथ पावर स्टार पवन सिंह भी डांस कइले बा। अगर तू लोग वीडियो क्लिप नहीं खोल देख ले तो पहले देख लो। और भाई लोग लोग से बतला दी यार, मिष्टी से भी पावर स्टार पवन सिंह मिले जाए वाला बारन, लेकिन अभी भाई लोग नईखन बतलैले कि कब मिले जाइहन। काहे कि अभी भाई लोग छठ के गाना शूट करे में वो बिजी चलता। भाई लोग से बतला दी उनकर बहुत जल्द छठ के नया गाना आवे वाला बाटे। और भाई लोग इनकी आई तो जरूर हम बतलाएम, काहे कि यार छठ के गाना उनकर बहुत जोरों शोरों से शूटिंग हो रहा बाटे। और छठ के गाना यार बहुत अब की खतरनाक आई और बहुत लोग इनके सुने में मजा आई। तो भाई लोग छठ में अब की पावर स्टार पवन सिंह के गाना बाजी। काहे कि यार शूटिंग में मतलब इतना बिजी चलता है पवन सिंह की, मतलब कि उसे मिल नहीं खन पावत। काहे कि तारा लोग इनके पता हुई मिष्टी से मिले। लोग खुद पवन सिंह कहले रहन कि हम मिष्टी मतलब जौन बच्ची बिया ओकरा से मिलेम। तो देखा लो भाई लोग कब तक ले पवन सिंह वो बच्ची से मिल पावत रहन, लेकिन ई बच्ची के तो वायरल कर देलन। और तू लोग का कहा तारा लो यार, कमेंट करके जरूर बतलावा लो। और मिलल जी फिर से एगो नया वीडियो में, तब तक के लिए गुड बाय। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।